टावर हे कि मिलय नहीं, समय सीमा म परीक्षा लेना हे, प्रश्न पत्र खुलय नहीं, सर्वर कोनो दुकान म मिलतिस त खुद के वेतन के पइसा ले ही खरीद लेतेंव। कोनो सर्वर मिलय त जरूर बताहा। जी हाँ, कुछ अइसनहे कहना हे छत्तीसगढ़ के सुदूर अंचल के शिक्षक मन के। दरअसल सरकार द्वारा शिक्षा गुणवत्ता बर आनी बानी के पहल तो करे जाथे, फेर ओखर असली सच्चाई कुछ अउ हे। ताजा मामला कुछ अइसनहे हे कि अब मोबाइल ऐप टीम्सटी के माध्यम ले लइका मन के पढ़ई लिखई के पहल करे जात हे। फेर सुदूर क्षेत्र मन म आज भी नेटवर्क के समस्या हे, जेकर कारण ए काम ह सही ढंग ले नइ हो पात हे। अइसे नइ हे कि ए पहल म कोनो बुराई हे, फेर असल मुद्दा यही हे कि जब तक ग्रामीण क्षेत्र मन म नेटवर्क के समस्या रही, त फेर कइसे स्मार्ट पढ़ाई हो पाही? छोटे से ब्रेक बर इहाँ रुकत हन, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।